सिंधड़ी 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 केडी प्यारी आ सिंधड़ी प्यारी आ सिंधड़ी केडी प्यारी आ सिंधड़ी सुन सारी आ सिंधड़ी। ज़रूरी ना है त असांजो चैनल सब्सक्राइब कयो, पर जेकॾहिं कंदो त बहितर आहे। दोस्तों असीं हींअर मौजूदु आहियूं पंहिंजे ॻोठ में, जिते सरसब्ज़ इलाइक़ा आहिनि ऐं तमामु ख़ूबसूरत नज़ारा आहिनि। हीअ ज़ैतून जो ॿूटो आहे ऐं हिन में सरियं जो साग कायल आहे। दोस्तों हींअर असीं बीठा आहियूं सरियं जे साग में, जिते ही मूं पंहिंजे लाइ सरियं जो साग पटियो आहे ऐं हिन जी तमामु सुठी भाॼी थींदी आहे। सो ही कुझु नज़ारा आहिनि सरियं जे साग जा, सो अव्हांखे ॾेखारियूं था। सिंधड़ी सिंधड़ी केडी प्यारी आ सिंधड़ी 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 केडी प्यारी आ सिंधड़ी प्यारी आ सिंधड़ी केडी प्यारी आ सिंधड़ी सुन सारी आ सिंधड़ी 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 केडी दोस्तों काफ़ी दोस्त चवनि पिया त पंहिंजो ॻोठ ॾेखारियो, त अॼु उन्हनि दोस्तनि जे लाइ ही वीडियो आहे जिन्हनि दोस्तनि चयो त पंहिंजो ॻोठ ॾेखारियो। त मुंहिंजो ॻोठ मूंखे इंतिहाई प्यारो लॻंदो आहे ऐं तमामु ख़ूबसूरत लॻंदो आहे। अञा वधीक तव्हांखे पंहिंजो ॻोठ घुमायूं था ऐं हलूं था कुझु ॿियनि शयुनि जे तरफ़। Showing off, don't wanna have to wait tonight, better off, I'm gonna find my way tonight. संगत हींअर असीं ॻोठ में घाटे खीर जी चांहि था ठाहियूं। अहिड़ो घाटो खीर मां सम्झां थो त तव्हांखे सॼे पाकिस्तान में न मिलंदो। ठीकु आहे न, हाणे असां उहा तव्हांखे चांहि ॾेखारियूं था त उहा कहिड़ी चांहि आहे। संगत ही आहे ॻोठ जी घाटी चांहि। दोस्तों हींअर असीं मौजूदु आहियूं चणनि जे फसल वटि। हीउ जेको तव्हां ॾिसो था हीउ सॼो चणनि जो फसल आहे। हीउ चणनि जी पटी वई या हेठि अॻिते हली वई ऐं चणनि जी पटी तमामु ख़ूबसूरत लॻी रही आहे ऐं सरसब्ज़ आहे।
दोस्तों हिन वक़्तु आऊं वञा पियो गन्नो वढणु। त गन्नो ॻोठ में तमामु घणो मशहूरु हूंदो आहे, जेको अक्सर माण्हू ॻोठ में खाईंदा आहिनि। सो असां वञूं था उनखे वढणु। जी दोस्तों, वीडियो तव्हां ॾिठी, उम्मीद आहे त अॼु जी वीडियो तव्हांखे ज़रूरु पसंदि आई हूंदी। दोस्तों अहिड़ा ई ख़ूबसूरत वीडियोज़ असां हर रोज़ु आणींदा रहंदा आहियूं। उन जे लाइ असांजो चैनल सब्सक्राइब कंदा ऐं उन सां गॾोगॾु घंटी ते क्लिक कंदा त जीअं ईंदड़ हर नई वीडियो तव्हांखे नोटिफिकेशन जे ज़रिए मिली सघे। दोस्तों बाय बाय।